जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म चला आघू बढ़थन। बलौदाबाजार जिला के सेमरिया गांव म पाछू 7 दिन ले चलत श्रीमद् भागवत कथा अमृत गंगा के विधिवत रूप से समापन होइस। सप्ताह भर ले सेमरिया गांव के संग आसपास के भागवत प्रेमी मन आचार्य दानेश्वर दास महाराज के श्रीमुख ले भागवत कथा के रसपान करिन। श्रीमद् भागवत कथा के शुभारंभ से अंत तक चित्रकूट से पधारे दानेश्वर दास जी महाराज ह कथा सुना के भक्त मन ल भाव विभोर करिस। देवाचार्य ह कथा के सार म जीवन जिए के कला बताइस। अपन कथा म कई उपदेश सुना के भक्त मन ल कई मायने म अपन जीवन ल सही मार्ग म चले के प्रेरणा दिहिस। कथा के अंतिम दिन देवाचार्य ह सातों दिन के सार लोगन ल श्रवण कराइस। महाराज जी बताइस कि मानव जीवन ह कई योनि ले गुजरे के बाद मिले हे। सुदामा चरित्र ल विस्तार से सुनात हुए कृष्ण अउ सुदामा के सच्चा मित्रता संबंध के बखान करिस अउ बताइस के कइसे बिना मांगे कृष्ण ह गरीब सुदामा के उद्धार करिस। गौवध के विरोध करत हुए आचार्य ह गौ सेवा करे बर जोर दिहिस। अंचल म होवत धर्मांतरण के घलो आचार्य दानेश्वर ह विरोध करिस अउ कहिस के हमन ल अपन धर्म के प्रति आस्था अउ विश्वास होना चाही। हमर धर्म, संस्कृति अउ संस्कार ह दिखथे। कोनो भी सूरत म हमन ल धर्मांतरण नइ करना चाही अउ नइ होने देना चाही। हवन, पूजा, गीता पाठ के बाद महाभंडारा के आयोजन घलो करे गे रिहिस। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।